जिनों रे है गुरु महाराज री शब्द री लागी है, बोने इण बात रो पतो। लागा बाण शब्द गुरां रा, घायल वे जकों री ए बातों। ए बातों। महात्मा लिखे, पतिव्रता नार पिया री गम जाणे, कोई जाणे लाण कंवारी बातों। अरे। अरे बिना विवेक वा फिरे भटकती, इण कारण खावे लातों। लातों। अरे लागा बाण शब्द गुरां रा, घायल वे जकों री ए बातों। सत्संग रूप में जान कोई घायल हुआ है? के पतिव्रता नार पिया री गम जाणे, कोई जाणे, पतिव्रता नार पिया री गम जाणे, वाई जाणे पीवजी री बातों। अरे। अरे भेड़िया अंग भरम सब भागा, जणो छोड़ चली कुबदों री बातों। बातों। अरे लागा बाण शब्द गुरां रा, घायल वे जिकों री ए बातों। क्योंकि पतिव्रता स्त्री वे। अरे। भाई जे के ए बातों कही। अरे। पतिव्रता लुगाई के, असला जी, आसमान टूट नीचो आ जावे। अरे। धरती उलट पुलट हो जावे। खमा। हाथ ही समुद्र रो पाणी परो हूके। हूके। पण वा पतिव्रता स्त्री के मैं मारे घरे धणी ने कदी भूलूं कोनी। भूलूं नहीं। अरे। पतिव्रता वे तो। नहीं तो दुर्गा जी, एक लुगाई रोज घरे धणी के थे जाओ जण थारला सती हो। हैं? हाँ, थे जाओ जण सती हो। अरे। घरो धणी के क्यों मारे, कई बार जीवा दे। हाँ, क्यों लारे पड़ी है? एक दिन टिकट कटनो ही छे। अरे। बाई रो टिकट कट गयो, धोळिये मिनखों रे हुणियोड़ो बूढ़ियों रे गांव रो रे। अरे। गांव रा होया भेळा। हाँ। लुगाई ने कह्यो, तू रोज थारे घरे धणी रा कोन खावती। अरे। थे जाओ जणो थारे लार सती हो। ओ। ले हमें मौको आयोड़ो है। नियार ने हम होज करो, थू ही है, हिनोन करन ताजा कपड़ा पहन तैयार हो जा। अरे। वा लुगाई के हमें तो दुर्गा जी ओ जेठ रो महीनो, मोर तावड़े इयां ही घणी बळे है। बळे है। इयों रे लारे थे कोई बीजी ने सती कर दो न कदी हियाळे मूं इयों कोई बीजे लारे सती हो जाऊं। सती हो जाऊं। हमें उणने पतिव्रता के। अरे। महात्मा लिख्यो है, पतिव्रता स्त्री वे नी। खमा। उणने तो है मंदिरों में कदी गोळा गुड़कावण जावणी जरूरत है कोनी। अरे घरे धणी रा पग खोल पाणी पी लेन तो ही भवसागर ऊं बेड़ी पार है। अन घरे धणी रे लुगाई रे तो आपस में घर में प्रेम होणो चाहिए। हाँ। लुगाई न घरो धणी दोतिया करी उठे कदी है सुख शांति वे कोनी। उठे कदी लक्ष्मी वास नहीं करे। क्योंकि लक्ष्मी आप बारू गेट बारू निकली के अठे खुद दोतिया करे, ओपे जान अठे कहूं करूं। हाँ, भेळा भेळ। क्योंकि लक्ष्मी है, ते जनो प्रेम वे उठे लक्ष्मी रे। अरे। एक बार तो लक्ष्मी रे भगवान विष्णु रे ये असला जी ये आपस में थोड़ा दोतिया परा हुआ। हाँ, झगड़ो हो गयो। झगड़ो हुयो। लक्ष्मी जी के मैंने कहे जे उठे सब मारा भगत है मृत्यु लोक में धरती माथे। अरे। भगवान विष्णु के थोरा भगत कोनी कोनी उठे भगत है जका मारा है। अरे लक्ष्मी जी के थाने किण कह्यो भगत उठे? सब मारा है, लक्ष्मी मारा है, लक्ष्मी रा भगत है। पैसे बिन मात कहती पूत कपूत मेरा, पैसे बिन भाई कहता दुखदाई है। अरे। अरे पैसे बिन काका कहता किसका भतीज लगे, पैसे बिन सासू कहती किसका जमाई है। अरे। अरे पैसे बिन पंचन में बैठन का हक नहीं, पैसे बिन लोग वाग क्यों ही हसाई है। अरे। अरे कहत कवि गंग ये है दुनिया के रंग। अरे। अरे कलयुग के समझे में तो पैसे की बड़ाई है। लक्ष्मी जी के उठे तो भगत अपना है। हाँ, सब। थोरा कटूंगा। हाँ। तो भगवान विष्णु के आज तुमार करो। करो परो। भगवान विष्णु भगवा कपड़ा पहरिया। अरे। और है साधु रो रूप बनायो। खमा। और मृत्यु लोक में आया। अरे। एक शहर में बंगले धके जान अलख लगे, अलख किया। खमा। बंगले में सेठ बाहर आयो। अरे। कि भाई सेठ थोड़ा पानी पिला दे। हाँ। कि बापजी पानी कहूँ पावे, मारे घिरे आलो मो आलो बापजी, ते रोटियों घणी जिमाओ, पानी भले कहूँ पावे। अरे। कि नहीं भाई, हम साधु हैं। हाँ। काले लागे चतुर्मास। अरे। चौमासो। हाँ। बढ़िया जगह देख ने कटी चौमासे बेहो। अरे। પછી 2 महीना अटी अटी फरो कोनी। वो हेठ के बापजी मारे मकान में अटे मारी जगह घणी थी, हाँ। चौमासो मारे घरे ज कर दो। कर लो। अरे भाई, भगवान विष्णु साधु रूप में के, तू कोई धोळे मिनखों ने गोमरो ने चार जणों ने बुला दे। हाँ, बूढ़ियों ने बुला परा। अने हूँ बैठे पछे उठूं कोनी। मारे वो नेम है। हाँ। चौमासे बैठे पछे 2 महीना में उठो ला कोनी। अरे। वो हेठ के बापजी थाने उठणो के कोनी? हाँ। थे तो रे अठे चौमासो कर दो। भगवान विष्णु उण सेठ रे घरे चौमासे बैठ गया। अरे। जैड़ी लक्ष्मी जी है भगवा कपड़ा पहरिया। हाँ। आइन जोगण नो रूप धारण कियो। अरे। उण हागी हेर, उण हागी बंगले धके जान अलख लगी, अलख किया। खमा। सेठ बारे आयो। अरे। लक्ष्मी जी के थोड़ो पानी पिला दे भाई। हाँ। सेठ के बापजी मो पधारो। के नहीं भाई, हम साधु हैं, कल चौमासे बैठो, पछे बैठे पछे उठो कोनी, अटी अटी फरो कोनी। अरे। अन तू पानी पा दे। पा दे। हेठ गयो, मूं जारी भर लेन आयो पानी री। अरे। लक्ष्मी जी कह्यो, भाई, बीजे रे बर्तन में मैं पानी पियो कोनी। लक्ष्मी जी आपरी झोली रे मूं सोंदी री गिलास निकाली। अरे। माथे हीरा पन्ना जड़ियोड़ा। खमा। कि इसमें डाल दे। अरे। वा गिलास भराई पानी हूँ, वो दो एक गुटका पानी रा लेन लक्ष्मी जी वा गिलास फाड़ नी फेंकी। फेंकी है। हेठ री डापों गुदूनी लारगी। अरे। हेठ के रे हाथ में सूट गई, कहूँ बात? हाँ। के बापजी इयो की करे? अरे। के बर्तन ने एक बार ही काम में लो, दूजी बार उण बर्तन ने काम में लो कोनी। तो के बापजी मो पधारो, भोजन कर लो। के नहीं भाई, के भले दो कोळिया ही लेजो। अरे। दो गिलास ही लेजो। हाँ। लक्ष्मी जी मों गया। अरे। और थाळ सजायोड़ो, 32 भोजन, 33 सब्जी री तैयारी हुई। तैयारी है। लक्ष्मी जी के, हेठ ने मैं तने पहला ही कह्यो नी, बीजे रे बर्तन में म्हे खाणो पीणो करो कोनी। लक्ष्मी जी बीजोड़ी झोळी रे मूं हाथ निकाळ के थे जणो थाळ निकाळियो होने रो। अरे। माथे हीरा पन्ना जड़ियोड़ा। हाँ। इसमें डाल दे। अरे। उणमें भोजन परोसियो। हाँ। दो एक गिरास लिया। अरे। अने कागदी वाळी पड़िया पतला वाळी थाळी कीकर फेंको? अरे। फन वो थाळ फेंक्यो। फेंक दियो। हेठ के बाबजी तने कह्यो नी, एक बार ही बर्तन ने काम में लो, दूजी बार उण बर्तन ने काम में लो कोनी। Use and throw. Throw. Use लेन फेंक दियो करो। फेंक दो। वो हेठ के रे, ए महाराज अठे सोमासो परो करे नी। हाँ। तो कई थाळ, कई गिलासों भेळी होई। भेळी होई। के बाबजी, मारे उठे एक महाराज बड़े सोमासे बैठा है। अरे। अन थे ही बाबजी अठे सोमासो कर दो। कर दो, भेळा भेळ। लक्ष्मी जी के भाई, एक घर में दो मता नी हाले। हाले कोनी। मतो तो एक वे जणो ठेको। हाँ। एक घर में दो मता हाले कोनी। का तो उण महाराज ने निकाळ बारे। बारे। म्हे बों सोमासे। हाँ। अन नी तणी भाई जाऊं कठी दुर्गोजी ने कई कठी बढ़िया जगह होई, उठे बेन सोमासो करो। कर लेवो। हमें हेठ मों गया, भगवान विष्णु ने के बाबजी, मारे उठे एक बीजा महाराज भळे आया। अरे। थे मारे भाई रू घर रे पाड़े, उठे बो परा सोमासो। जोड़ा जोड़। अरे हेठ ने भगवान के मैं तने कह्यो तो नी, मिनखों ने धोळे मिनखों ने बुला दे, मैं बैठे पछे उठूं कोनी। अरे। हेठ के बाबजी, होरा होरा जाओ तो ठीक है। हाँ। नी तो सोरों ने हेलो करूं मैं। अरे। भगवान विष्णु निकलिया हेठ रे घर में बारे। हाँ। लक्ष्मी जी मों बड़ता ही इशारे, आंखों रे इशारे, इशारे हूँ भगवान विष्णु ने के, अरे। के कहता नी मोरा भगत है, देखो धक्का देन काढे बारे। हाँ। लक्ष्मी जी घंटो 2 घंटा उठे रुकिया। अरे। पण आप जाणो लक्ष्मी भगवान विष्णु टाळ कठी ठहरे कोनी। रे कोनी। भगवान विष्णु रो जठे आदर सम्मान वे, उठे लक्ष्मी भी ठहरे। हाँ। अब थे जणो उठूं लक्ष्मी जी है रवाना हो गया। 9 2 11 ने 11 दिया 33। सुबह हेठ उठ्यो। हाँ। नी तो उठे भगवान विष्णु। हाँ। नी उठे लक्ष्मी जी। दीवार रे माथे एक नोमो लिखियोड़ो देख्यो। अरे। हेठ रो नोमो असला जी हूजो। हूजो। के सूजा सहजे मिलिया राम, कीकर सारूं थारो काम। काम। ए सूजा सहजे मिलिया राम, कीकर सारूं थारो काम। काम। अरे दुविधा में दोई गमाया, माया मिली नी राम। राम। नी तो तू लक्ष्मी ने प्राप्त कर सकियो। अरे। ना भगवान विष्णु ने प्राप्त कर सकियो। क्योंकि जठे है ते प्रेम वे नी, हाँ। उठे भगवान वास करे। अरे। और भाइयों में और परिवार में, हऊ बहू में, भाइयों भाइयों रो सब एक घर में प्रेम होणो चाहिए। अरे। इण वास्ते महात्मा लिखे है, धर असमान भलो ही डिग जावे, सूख जावे समुद्र सातों। सातों। नहीं तो एक घरे धणी रे लुगाई रे असला जी प्रेम घणो। हाँ। एक दांते रोटी तूटे। तूटे है। घरो धणी घिरे आयो, अन लुगाई कियो, आज मारे पीर हूँ आयो तो फोन। है कि मारे पीर हूँ फोन आयो है। देखो कि हूँ जाऊँ मारे पीर। अरे। थारे पीर जाई जणो थारे टाळ मने आवड़े कोनी। के कालो हूँ तो सुबह जाऊँ गाड़ी में, अन शाम री गाड़ी आवे ने दिन बदिये। हाँ, 6 वाली। हाँ, उणमें घिरे परी आऊँ। अरे। अबे घरो धणी पहाड़ी रेलवे स्टेशन हो। हाँ। धके धके लुगाई बेन घरो धणी लारे लारे बे। हाले है। अबे टिकट बारी मूं टिकट लान लुगाई ने पकड़ाई। अरे। अन जेड़े स्टेशन माथे आ रेलगाड़ी रुकी। हाँ। आ जान डब्बे में सीट माथे बैठी। खमा। तो सीट रे कने देखो बारी वे लोरा गातरा लागोड़ा। हाँ, जाली वाली। अबे थे जणो गातरो पकड़ लंबे लेर के बारे ऊबो ऊबो वो घरो धणी रोए। लुगाई के काला होया, मिनख देखे बैठा मने हंको आवे, पाछी उतरूं कीकर? अरे। जेड़े गाड़ी अपने यार वेट थोड़ी करे। हाँ। गाड़ी तो होगी रवाना। हम ये कोई भाई रोतो आयो, अधखड़े का आदमी फंसा एक बार री अवस्था। के पूछ्यो, भाई साहब, यूं रोवो कीकर हो? कीकर हो? के रोवे कहूं रे, मारे न मारी लुगाई रे प्रेम घणो। घणो। जब इण गाड़ी में मारी लुगाई गी पीर। अरे। जब मैं कह्यो, शाम वाली 6 वाली बस आवे जणो, 6 वाली गाड़ी आवे जणो तू घिरे आजे री। आजे री। नहीं तो थारे टाळ मने आवड़े कोनी। आएंगे कोनी, थारो मुंडो देखी टाळ मने रोटी को भावे। जके रो मने रोणो आवे। रोणो आवे। पूछ्यो, भाई साहब, थारे धोळा होण ढूका, थे कीकर रो? थे कीकर रोवो हो? वो के मारी लुगाई 4 महीना होया पीर गियोड़ी। हाँ, लॉकडाउन में। जको नेसो हो। अरे। अन हमें आज आई है अठे घिरे। हाँ। अठे रेल में हमें उतरी है, जको अठे मने स्टेशन में जोए न आवते गळे वाली अड़ी हो जाए, जके रो रोणो आवे। अरे। हमें रोवे वे, रोवे वो ही है। हैं? के धर आसमान भले डिग जावे, सूख जावे समुद्र सातों। सातों। अरे मैं मारा पीऊ जी ने कबू न भूलूं, आठ पौर दिन रातों। रातों। अरे लागा है बाण शब्द गुरां रा, घायल वे जकों री ए बातों। जणो रविदास जी महाराज असला जी के, अरे। के प्रेम पोळ मारा सतगुरु पोढ़िया। प्रेम पोळ मारा सतगुरु पोढ़िया, मिलवा री लग री खोतों। प्रेम पोळ मारा सतगुरु पोढ़िया, मिलवा री लग री खोतों। अरे गुरु चरण भवे ने रविदासा, पछे तारम तार मिलाई तातों। अरे लागा बाण शब्द गुरों रा, घायल वे जकों री ए बातों। ई प्रेम पोळ मारा सतगुरु पोढ़िया मिलवा री लग री है खोतों। अरे। ऐ प्रेम पोळ मारा सतगुरु पोढ़िया मिलवा री लग री खोतों। खोतों। अरे गुरु चरण भणी रविदासा तारम तार मिलाई तातों। तातों। अरे लागा बोण शब्द गुरों रा, घायल वे जकों री ए बातों। तो जयकारे में तुम्हें असला जी कह्यो, वो फायदो ठाये री चीज ठाये पावे। अपणे समाज रा कोई पंच वे। हाँ। अन उणोरे घिरूं लुगाई आवे तो अपणी लुगाई उणने कहूँ के? पंचोणी। पंचोणी। और हेठों रो कोई गांव में घर वे, अन उणोरे घिरूं परा आवे कोई। अरे। तो अपणी लुगाई उणने कहूँ के? हेठोणी। हेठोणी। फावे क्योंकि हेठों रे घरूं जणो हेठोणी। अरे। पण आप आगो लेजो मती, भारत सरकार रो डाक विभाग रो डाकियो वे। अरे। अन उणोरे घिरूं लुगाई परी आवे तो अपणी लुगाई उणने यूं थोड़ी के आओ डाकणे हेठां बो। अरे। फावे कोनी। हाँ। रेलवे विभाग में टीटी वे, टिकटों चेक करण वाळो। अरे। अन उणोरे घिरूं लुगाई परी आवे तो अपणी लुगाई उणने यूं थोड़ी के आओ टीटण हेठां बो। खमा। फावे? नी फावे। अन मारे असलो जी ढोलक बजावे। हाँ। इयोरे घिरूं लुगाई परी आवे तो अपणी लुगाई उणने यूं थोड़ी के आओ ढोलकणी हेठां बो। अरे। क्योंकि फावे कोनी, ठाये री चीज तो ठाये माथे फावे। इण वास्ते सभाऊं निवेदन, एक बार बड़े प्रेम सूं जयकारो। बोल श्री जगदम्बे मात की, अपने अपने मात पिता गुरुदेव की, नागाजी महाराज की, सभी समाधीश योगीराज की, सत्य सनातन धर्म की, वीर तेजाजी महाराज की, बोलो गौ मात की। धन्यवाद। कहवे संत सगराम, और हाथ में हीरा आया, पड़ी नहीं पिसाण घाल गोफण में बाया। बावत बावत बाव दियो, और लारे रह गयो एक। आया हीरा रा पारकू जद रूनो मातो सेप। रूनो मातो सेप, एड़ा म्हे घणा गमाया। कहे संत सगराम हाथ में हीरा आया। कहे संत सगराम, एक मने इसरज आवे, मिनख कियो महाराज भळे थूं कांई सावे, भळे कांई सावे आ तो मने बताय। राम नाम कही दिन रात थारो जन्म सफल हो जाय, जन्म सफल हो जाय, वास अमरापुर पावे। कहे संत सगराम एक मने इसरज आवे। सगराम दास जी महाराज बड़ी सुंदर लेखनी लिखी है। अरे। कहे संत सगराम एक मने इसरज आवे। आवे। अरे मिनख कियो महाराज भळे थूं कांई चावे। अरे भळे कांई सावे आ तो मने बताय। अरे। अरे राम नाम के दिन रात थारो जन्म सफल हो जाए। अरे जन्म सफल हो जाए, बास अमरापुर पावे। अरे। अरे कहे संत सगराम एक मने इसरज आवे। सगराम दास जी कहे, कहे संत सगराम हाथ में हीरा आया। आया। अरे पड़ी कोनी पिसाण घाल गोफण में बाया। क्योंकि हीरो तो ओळखे जके ने ठा है। हाँ। एक भाई ने लादो हीरो। अरे। उणे देखी भाटो समके हगड़ो। हाँ, ठीक है। ले गयो घरे। अरे। एक दिन, दो दिन, तीन दिन राख्यो। अरे। विचार कियो रे, ओ भाटो आपरे कऊं काम रो? हाँ। जाऊं बाजार में। अरे। किनी माळी ने परो दूं। देवो। देखो, उणे हो जाई ताकड़ी में तोल जो। अरे। पहला भाटों रा हेर बणावता। हाँ। आपे लिया इणे बदले कोई 4 किला मूळा। अरे। ओ गयो माळी री गाड़ी माथे। हाँ। के मारे 4 किला मूळा लेणा ने भाटो देणो। देणो। वो के 4 कोनी, भले 8 किला मूळा ले जा। ले जा। पण देखे भाई भाटो पाछो दूंला कोनी। हाँ। इणे विचार कियो, हूँ 4 किला मांगू। अरे। अन ओ 8 किला दे। हाँ। इणो मतलब भाटे में कांई गुण है। अठे दो कोनी, आज हालो बाजार में तुमार करो है कतरे रो। अरे। अरे उण हीरे रो मोल चाटते, चाटते, चाटते वो गयो किराणे दुकान में। अरे। अरे डरते, डरते कह्यो। हाँ। के मारे ने 50 किला खोंड लेणी ने भाटो देणो। देणो। दुकानदार के रे 50 किला कोनी, भले कुंटल ले जा। हाँ। पण देखे भाई, भाटो पाछो दूंला कोनी। अरे। इणे विचार करी भाटे में तो भले कांई गुण है। गुण है। आज दो कठे कोनी, आज तुमार ज करो है कतरे रो। अरे। उणो मोल चाटते, चाटते, चाटते ओ जवरी री दुकान माथे गयो। अरे। हीरो रा पारकू तो जवरी वे। जवरी उणे देखियो। अरे। हीरे ने, अनमोल हीरो। हाँ। अन भाई रे उणियारो देखियो, उणे होमे के इणे कने पोने पड़ियो। अरे। के रे भाई रे, थारे इनो कऊं लेणो? हाँ। वो के हेठो, मारे कऊं लेणो, आ मती पूछो। हाँ। थे कऊं देवो? आ केवो। मारे तो तुमार करणो है कितरे रो। अरे। उण जवरी कह्यो, क्योंकि असली जो जवरी है, वो हीरे री कम कीमत कदी नी होके। अरे। उणे के भाई, इणी वो अनमोल हीरो है, मैं इणी कीमत कर नी सकूं। हाँ। पण एक शर्त है। अरे। मारे तीन दुकान है। हाँ। तीन ही दुकान में 5-5 मिनट दुकान रे मों थने भाळूं। अरे। अन पेड़ी हूँ, दुकान री पेड़ी हूँ बारे माल नोखी जको इण हीरे रे बदले में थारो। थारो है। इणे के रे, आ शर्त ठीक है। ठीक है। हीरो जवरी ने दे दियो। अरे। बड़ियो होने री दुकान। हाँ। तीन ही दुकान, एक होने री, एक हीरा पनों री, एक लोह री। अरे। पहलड़ो ही बड़ियो होने री दुकान में। हाँ। कासरो शोरूम बणियो। अरे। तरे तरे रा मों है होने रा दागीना मेलियोड़ा। खमा। भाई विचार करियो। अरे। कंठी लूंक, टोपस लूंक, तिमणियो लूंक, रकड़ी लूंक, आड़ लूंक, सोरे लूंगड़ा लों रा। हाँ। लूंगों री डबी रे हाथ दियो के आ डिजाइन ठीक कोनी। अरे। बीजोड़ी डबी रे हाथ दियो। खमा। जवरी के ले बारे आ। हाँ। के हजूर, लीधो कई कोनी। खमा। के नी लियो तो मारे हाथ री बात है कोनी। टाइम हो जको पूरो हो गयो। अन घणो करे तो है जापरो हीरे पनों री दो, इणे के रे कोई बात नी, हमके सूका नी। हाँ। तो हीरे री पनों री दुकान रे मों बड़ते कई तो पगों हिरकाओ, कई हाथों हिरकाओ। अरे। पेड़ी हूँ बारे माल पड़ी जको आपरो। ओ बड़ियो हीरा पनों री दुकान। खमा। उठे कासरो शोरूम बणियोड़ो। अरे। भाई रे एक आपरे चेहरे रा 50 चेहरा दीहे मों। खरे। भाई रे तो बाको फाटो बकाल रो घी पाणी रे भाव। विचार करे, रातो लूंक, पीळो लूंक, गोल लूंक, भूरो लूंक, सपटो लूंक, यूं करते करते 5 मिनट पूरा हो गया। ले भाई बारे आ, के हजूर, लियो कई कोनी। अरे। के नी लियो तो मारे हाथ री बात कोनी, टाइम हो जको पूरो हो गयो। अन घणो करे तो लोह वाली दुकान में 2 मिनट हल्लो रह जाए। हल्लो रह जाए। इणो बतो इलाज है कोनी। ओ गयो लोह री दुकान में। अरे। उठे ही असला जी बात हागी। हागी री हागी। बिसाब कहे, गैंती लूं, पावड़ो लूं, तबड़ी लूं, कुर्सी लूं, कोटवाल लूं, दातरड़ो लूं, ले कहूं माथे में। हाँ। लई ज्यूं कई कोनी। अरे। तो अनमोल हीरो है और मिनखा जन्म अनमोल हीरो है। हीरो है। इणमें एक हूँ लगा। हाँ। 25 वर री अवस्था वे। अरे। 25 वर री उम्र वे। हाँ। जेड़े होने जेड़ी दुकान है। हाँ। जेड़ो प्योर होनो बननो है। हाँ। जेड़ो बन सके। अरे। अने 25 वर रो वे। अरे। पछे दुर्गा जी उणे स्कूल मेलो, वो IPS अफसर बणी? नी बणे। को बणे। और 25 साल हूँ 60 वर री उम्र वे। अरे। जेड़े आ हीरा पनों री अवस्था है। खमा। जको करणो, मान सम्मान कमावणो, दुनिया में नाम कमावणो, अरे। धन कमावणो। हाँ। ओ 60 रे मों मों है। अरे। पछे तो भाई यो लोह वाली दुकान है। खमा। उठे तो पछे तो है ठग संसार जुगत कर जोही, भीड़ पड़ियो ले टाळा। टाळा। आ जीवत के हवेली मारी मुंह लग जावे ताळा। ताळा। आ डोकरा कद फेरेला माळा। श्याम पलटाई सफेदी, हमें केस पलट गया काळा। काळा। अरे डोकरा कद फेरे माळा। तो महात्मा लिखे, हेमनाथ जी महाराज एक वाणी में लिखियो है।